अब नरसी जी महाराज मोरडियां रे लारे लारे घूमे है, उणां ने पकड़ पकड़ ने लावे है मायरेदार बणावण वास्ते। देखो महाराज, अरे नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे, नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। ओ नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे है। अरे एक ने बुलावे मोरडियां चार चार आवे रे, एक ने बुलावे मोरडियां चार चार आवे रे। ओ एक ने बुलावे मोरडियां चार चार आवे रे। एक ने बुलावे मोरडियां चार चार आवे रे। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे है। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। देखो महाराज, सभी के हाथ ऊपर रहेंगे। अब नरसी जी महाराज तो मोरडियां ने पकड़ पकड़ ने लावे। अठीने नरसी जी री लुगाई केवे, एड़ा मोरडियां आवे, अरे चूल्हा पाछे ठंडी रोटी रह नहीं पावे रे, चूल्हा पाछे ठंडी रोटी रह नहीं पावे रे। अरे चूल्हा पाछे ठंडी रोटी रह नहीं पावे रे। चूल्हा पाछे ठंडी रोटी रह नहीं पावे रे। अरे ऊठ तो सवारे नीचे मांगणिया घर आवे रे, ऊठ तो सवारे नीचे मांगणिया घर आवे रे। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। अरे एक ने बुलावे मोरडियां चार चार आवे रे। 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 नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। और सभी भक्तों से निवेदन, जोरदार सभी रा दोनों हाथ ऊपर करते हुए जोरदार जयकारा बोलो सांवरिया सेठ की। देखो महाराज, चाहे केड़ा भी वे ये मोरडियां, लेकिन दिखण में तो महाराज एकदम फूटरा है। अरे मूंड ने मुंडावे मोरडियां, लंबा राखे चोटी। मूंड ने मुंडावे मोरडियां, लंबी राखे चोटी। अरे मूंड ने मुंडावे मोरडियां, लंबी राखे चोटी। अरे मूंड ने मुंडावे मोरडियां, लंबी राखे चोटी। अरे जाए पीट्यां मोरडियां री गर्दन लागे मोटी। जाए पीट्यां मोरडियां री गर्दन लागे मोटी। अरे जाए पीट्यां मोरडियां री गर्दन लागे मोटी। जाए पीट्यां मोरडियां री गर्दन लागे मोटी। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। एक ने बुलावे मोरडियां चार चार आवे रे। अरे एक ने बुलावे मोरडियां चार चार आवे रे। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। नरसी जी तो मोरडियां ने घेर घेर लावे रे। एक ने बुलावे मोरडियां चार चार आवे रे। एक ने बुलावे मोरडियां चार चार आवे रे। अब देखो महाराज, उण मोरडियां रा कई सुंदर दर्शन है। भले ही वे मोडिया केड़ा ही वे, लेकिन नियम रा पक्का है महाराज। अरे नावे है धोवे है मोडिया, लांबा काढ़े टीका। नावे है धोवे है मोडिया, लांबा काढ़े टीका। अरे नावे है धोवे है मोडिया, लांबा काढ़े टीका। नावे है धोवे है मोडिया, लांबा काढ़े टीका। अरे जाय पीट्या मोडिया रा दर्शन लागे मीठा। जाय पीट्या मोडिया रा दर्शन लागे मीठा। अरे जाय पीट्या मोडिया रा दर्शन लागे मीठा। जाय पीट्या मोडिया रा दर्शन लागे मीठा। नरसी जी तो मोडिया ने घेर घेर लावे रे। नरसी जी तो मोडिया ने घेर घेर लावे रे। एक ने बुलावे मोडिया, चार चार आवे रे। एक ने बुलावे मोडिया, चार चार आवे रे। नरसी जी तो मोडिया ने घेर घेर लावे रे। नरसी जी तो मोडिया ने घेर घेर लावे रे। इण प्रकार रू महाराज नरसी जी सब मोडिया ने दौड़ दौड़ पकड़ पकड़ ने लावे। हैंग मोडिया तैयार। नरसी जी 16 सूरिया तैयार करिया। 16 सूरिया, उणमूं भी टाळिया हो, घणा ही आगा पागा मुंडा रा, लेकिन फूटरा फूटरा टाळिया। ए मायरा में ले जावणा रे लायक है। हैंगा ने घालिया माय। नरसी जी री लुगाई केवे, किणा ने थे हाथे ले जा रिया हो? कोई 50 सालां री भूख भरियोड़ी है पेट में, उठे जावेला तो पूरा मायरा रो भोजन खा जावेला। इणा ने हाथे मती ले जावो। नरसी जी के महाराज, कोई बात नहीं, इणा ने जिमावण वालो भी सांवरियो और म्हारे साथे भी सांवरियो। इण प्रकार हूँ नरसी जी महाराज बड़ो सुंदर वर्णन करे। नरसी जी महाराज बहुत राजी वे ने मायरा रे वास्ते गाड़ी तैयार कर रिया है। देखो महाराज, अरे नरसी जी तो मायरा री सौज करे, राम जी नरसी जी तो मायरा री सौज करे। मोटा मोटा तुम्बा लेने गाड़ी में भरे, राम जी। मोटा मोटा तुम्बा लेकर गाड़ी में भरे हरि। अरे सभा के बीच में धरिया मदन गोपाल। राम जी सभा के बीच में धरिया मदन गोपाल। अरे एवड़ छेवड़ मेली नरसी मिरदंग ताल, राम जी। एवड़ छेवड़ मेली नरसी मिरदंग ताल हरि। ब्यायण जी के ताई माला लीनी छे विशेष, राम जी। ब्यायण जी के ताई माला लीनी छे विशेष। सवा सवा सेर को तो मणियो एक एक, राम जी। सवा सवा सेर को छे मणियो एक एक हरि। अरे भगत बचल प्रभु सार सब काज। राम जी भगत बचल प्रभु सार सब काज। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि हरि। अब महाराज नरसी जी महाराज मायरा री सौज कर रिया है, राजी वे ने महाराज गाडोली में सामान भर रिया है। अब कई कई भरियो, अरे मोटा मोटा टूंबा लेने गाड़ी में भरे। अब महाराज गाड़ी में मायरा में भरे मोटा मोटा टूंबा। कित्ता टूंबा लिया? जित्ता सूरिया उतरा ही 16 टूंबा लाइन सर, एक रे माथे एक, एक रे माथे एक। एक गाड़ी में कित्ताक मावे? एड़ा मोटा मोटा टूंबा, माथे माथे एक रे माथे एक, एक रे माथे एक, यूं करे 16 री बिल्डिंग बणाई महाराज गाड़ी रे मायने। इत्ता में एक सूरदास जी माय गाड़ी में जाइन बैठा। गाड़ी में ज्यूं ही बैठ्या ने उण टूंबा हूँ टकराया, गड़गड़ गड़गड़ गड़गड़, हैंग टूंबा सूरदास जी री टाट माथे। महाराज इण प्रकार टूंबा भरिया गाड़ी में, पाछा जमाया। अब सभा के बीच में धरिया मदन गोपाल। हैंगां रे बीच में मदन गोपाल सांवरिया सेठ ने बिठायो है। और एवड़ छेवड़ मेली नरसी मिरदंग ताल। अबे आडी डोडी कर परीन मिरदंग ताळां ने, खरताळां ने, जाणो कोई संगत में जावता वे ज्यूं। मायरो तो नी भरे, संगत री तैयारी करी है। मिरदंग ढोलक पेटियां मांय रखी है गाड़ी रे मायने। ओ हो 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 महाराज, हाल गाड़ी ने उठे ज राखो, कठे लेन आ रिया हो? गाड़ी ने उठे ज राखो, गाड़ी ने कठे आगे लेन आ रिया हो? हाल बुलाया कोनी, पहलू ज रवाना वेगा। पाछा लार जाओ, आगे आगे दौड़ो महाराज, आगे आगे। हैं? आ तो आ वे री है कि आवाज तो पहला आ री है, पिक्चर लेट चल री है। ए गड़बड़ कर रिया है छोरा, नया है हाल। लेकिन कांई करां, अठे तो सीधी सरकार है, जको मुंडा माथे कहणो पड़े नी, गड़बड़ कर देवे तो। हैं? ए मायरो भरवा री जल्दी है इणां ने तो। बैठा रो उठे। अब देखो महाराज, नरसी जी महाराज मांय तुम्बा तुम्बी भरिया है। अब नरसी जी होच्यो, हैंगां रे वास्ते ले लियो, लेकिन ब्यायण जी रे वास्ते कोई नी लियो। ब्यायण जी रे वास्ते लेणो पड़े महाराज। ब्यायण जी जाते ही आगे कान खींची, कांई बात है ब्याई जी, लेन कांई आया म्हारे वास्ते? तो नरसी जी महाराज ब्यायण जी रे वास्ते लीवी है। ब्यायण जी के तांई माळा लीनी छे विशेष। ब्यायण जी रे वास्ते एक विशेष माळा लीवी। उण माळा री विशेषता कांई? अरे 1.25 सेर को छे मणियो एक एक। एक मणियो 1.25 सेर रो। महाराज, एड़ा मोटी जाडी ताजी माळा लीवी, ब्याण जी ने देऊं, ब्याण जी राजी वे जाई। जाणे कोई होना रो हार देवता वे ज्यूं। ब्याण जी कांई माळा हूं राजी वे, ब्याण जी तो होना रा हार हूं राजी वे। लेकिन नरसी जी रो भाव देखो महाराज, प्रेम भाव हूं जो है सो सब सही है। अब नरसी जी महाराज तैयार विया है। आगे नरसी जी महाराज अबे मन में विचार करे कि हमें दोपहर रा निकल जाओ, दिन री दोपहर में हैंग मिनख तो घर में हूता वे, आपां निकल जावां, कोई हंसी वे न कोई बीजी ने फेर कठे तुम्बा तुम्बी लेकता देख्या तो मिनख फेर लारे बातां बणाई। नरसी जी महाराज दोपहर रा रवाना विया गाड़ी लेन, लेकिन फिर भी ज्यूं ही लोगां ने ठा पड़ियो नरसी जी जा रिया है, हैंग गांव रा मिनख भेळा विया और केवण लागा, गांव गेर भेळी हुई, करत सकल मिली शोर। अरे नरसी निर्धन जान के, कुटुंब करत सब रोर। हैंग लोग भेळा विया, जाणे कोई तमाशो हालतो वे ज्यूं। सब लोग भेळा विया और आंगलियां दिखावण लागा, देखो इण नरसीड़ा ने हाचो गेलो वियो है, मायरो भरण वास्ते निकल्यो है, जबकि हाथे कीं कोनी, रुपया टकिया लिया कोनी, ए तुम्बा तुम्बी लेन मायरो भरण ने बीर विया है। और हाथे मायरादार में कोई मिनखां ने लेवतो तो ही कीं कोनी, ए आंधा मोडिया हूरिया जो 100 सालां री पेट में भूख भरियोड़ी उण हाथे लेन रवाना विया है महाराज। पूरा गांव वाळा केवण लागा, हाचो गरीबड़ो मायरो भरण ने जावे है, हाचो गेलो महाराज जावे है। इण प्रकार हूं आपस में लोग बात करण लागा। लेकिन नरसी जी महाराज कोई चिंता नहीं, कोई रोष नहीं, सिर्फ आनंद ही आनंद, उत्सव ही उत्सव। उणां ने तो आ पत्रिका याद आवे कि म्हारा ब्याई सगा मने पत्रिका भेजी है, बहुत बड़ो उपकार करियो है, मने तो मायरो भरणो हीज भरणो महाराज। हाल तक नरसी जी पत्रिका खोली कोनी के पत्रिका में कितरोक मायरो है, देखी कोनी। हाल तो देखे जण ठा पड़े कि मायरो कितो है। हाल तक नरसी जी पत्रिका नी खोली, वे तो पत्रिका रो नाम हुणियो ने रवाना। नरसी जी महाराज हैंग सूरियां ने लेन हांज वेता वेता गांव बारे निकलिया। अब धीरे धीरे गाड़ी ले जंगल में निकलिया। पहला कोई हाईवे रोड फोर लाइन तो वेती कोनी, और गाड़ी रो मतलब भी थे कोई उल्टी सीधी हमजजो मती के इनोवा लेन बीर रिया है। इनोवा कोनी, नरसी जी रे कने की गाड़ी है? कौन सी गाड़ी? बैलगाड़ी। बैलिया धके जूत परा नरसी जी रवाना विया है। होले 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 गांव बारे 15-20 एक किलोमीटर निकलिया के गांव रो घोर जंगल आयो। जंगल रे बीच में रात री 12 बजे अंधारा रे मायने अकेला नरसी जी हूसता एक हीज है, बाकी तो हैंग लारा फ्यूज उड़ियोड़ा है, ट्यूबलाइट गायब है। की कोनी दिखे। रोटियां री टेम हाथ जावे न मुंडा मांय। बस ओ काम आवे उणां ने। महाराज, ट्यूबलाइटां फूटोड़ी महाराजां ने हाथे लेन बीर विया नरसी जी। अबे नरसी जी जंगल रे बीच में आया। महाराज जंगल रे बीच में आया। नरसी जी उण सांवरिया ने याद करे, हे सांवरिया, थारे भरोसे मैं निकलियो हूँ, हैं? हे गिरधारी, अब वो मायरो थने भरणो है, पत्रिका थारे आगे राखी है। हे सांवरिया, हे गिरधारी, थने हाथ जोड़ने केवूं कि वो मायरो भरण वास्ते आव। देखो महाराज, पाछी जल्दी लारे जाओ। हाल बुलाया कोनी, पाछा आयगा आगे, लारे जाओ। हाँ, बैक गियर, रिवर्स गियर भूलगा। हैं? पाछा लारे जाओ। हाल बुलाया कोनी, पहले ही आयगा। देखो महाराज, जल्दी कितनी मायरो भरणा री है। हाल तो दिन पड़िया है, हाल तो परसों तक मायरो है।